येन मन्त्रभावेन तन्त्रीका पशुभो भवेत् न कवचं न जलास्तोत्रं कीलकं न रहस्यकरम् न सूत्रं नापि ध्यानं च नन्यासो न च वाचनम् पुण्ड्रिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत् अतिपैतरं देवी देवानामतिदुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिर्म पार्वती मारणं मोहनं वश्यं तं मनोच्चाटनादिकं पाठमात्रेण संसिध्ये कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् अथ मन्त्रः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ॐ ग्लौं हूं क्लीं जूं सः ज्वालाय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्ये ज्वला हां सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिनि नमस्ते जलहारिण्यै नमस्ते महिषार्दिनि नमस्ते शुम्भहन्त्रै च निशुम्भासुरघातिनि जागृतं हि महादेवी तपं सिद्धं कुरुष्व मे ऐङ्गारि सृष्टिरूपायै ह्रीङ्गारि प्रतिपालिका क्लीङ्गारि कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाते च ऐङ्गारि वरदायिनि विच्चेदाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धुं धुर्जते पत्नीं वां ह्रीं भुं पार्वतीश्वरी ह्रां क्रीं क्रूं कालिका देवी स्वां श्रीं शुम्भे शुभं कुरु हुं हुं हुङ्काररूपिण्यै जं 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 वनादिनि ह्रां ह्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवानी ते नमो नमः आं कां चां कां तां पां यां शां भीं दूं ऐं भीं हां चां धिजाग्रं त्रोडय दिभितं कुरु कुरु स्वाहा आं ह्रीं पुं पार्वती पूर्णाघ्रां ह्रीं क्रूं केसरी तथा सां श्रीं सुं सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे श्रीमन्त्रपुञ्जिका स्तोत्रं मन्त्रसागर्भिहेतवे अभक्तैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती यस्तु पुञ्जिकया देवी हीना सप्तशती प्रकटे नभस्य जायते सिद्धेररण्ये रोदनं यथा